जय जोहार संगवारी हो, मैं ह संतोषी। स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, करवा चौथ के दिन के व्लॉग हरे, तो वीडियो जेन हे टाइम में आवत हे, काबर कि घर में मोर बहुत ज़्यादा काम चलत हे, तेकर वजह से। तो ब्लाउज ला देख सकथो आप मन ह, मैं अपन साड़ी के अपन हाथ से ही सिले हवं। कइसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा। अउ ये जेन हे ना, सिंपल तरीका से ही मैं ब्लाउज पहिनथव। ओमा छोटे कन जेन हे लटकन लगा दे हव, बस लेस वेस लगा दे हव अउ जल्दी जल्दी मैं बनाए हवं। तो अच्छा लगिस कि नहीं लगिस बताहा जरूर। तो ये देखो साड़ी, अउ साड़ी के साथ में ये जेन हेवय मोर गहना मन हरे अउ साथ में चूड़ी हे। बस सिंपल तरीका से जेन हे मैं तैयार होथव। तो ये देखो कुछ फोटोग्राफ्स जेन हे मोर बेटा मन ह क्लिक करे हवय। तो ये प्रकार के, तो जल्दी जल्दी में बस तैयार बस होए संगवारी हो। अउ आज जेन हे ना, सिर में पल्ला मैं हा थोड़ा से आप मन ल दिखात हव, नहीं लिए हव ओला। तो ये तरीका से जेन हे मैं तैयार होए हव, बस पाउडर, क्रीम अउ थोड़ा से लिपस्टिक बस लगात हव। अउ मेहंदी ल देख सकथो आप मन ह, पूरा कलर जेन हे निकले, काबर कि धोवई पोछे के काम जेन हे बहुत ज़्यादा चले हे मोर, एखर वजह से जेन हे मैं हा हाथ के मेहंदी मन ह निकल गे हे। अउ बाल ह 5 दिन में मैं हा बाल ला आज कंघी करे हव अउ पूरा बाल जेन हे उलझे हुए रहिस हे, तो बस जूड़ा बांध के ही काम करत रहे हव। तो चलो फिर, मैं हा तैयार तो हो गए हवं अउ पूजा पाठ के जितना भी सामग्री हे वो सब मोर कंप्लीट तैयार हो गए हे। अउ ये देखो अब कइसे दिखत हव आप मन ह बताहा। तो ये प्रकार से जेन हे ना, सिंपल साड़ी ही मैं पहनना पसंद करथव अउ ज़्यादा हैवी अउ चमक धमक वाली जेन साड़ी अउ चूड़ी, माला, बिंदिया, ये मोला नइ पोसावे संगवारी हो। बस मैं इही तरीका से, सिंपल तरीका से जेन हे पहनावा जेन हे मोर रहिथे। तो चलो फिर मैं जितना भी पकवान बनाए हव, सब ले इकट्ठा कर लेथव, काबर कि पूजा के समय भी हो जही। तो ये देखो बनाए हव मैं गुलगुला बनाए हव, मीठा गुलगुला बनाए हव अउ साथ में बनाए हव पूड़ी, खीर भी बनाए हव। देख सकथो आप मन ह, सब बन के कंप्लीट हे संगवारी हो। अउ ओकर बाद जेन हे आलू के सूखा वाली सब्जी बनाए हवं अउ एमा जेन हे लहसुन प्याज बिल्कुल नहीं डाले हवं। तो सब ला मैं ह पूजा के लिए निकाल लेथव, खीर अउ जेन मीठा भजिया हे अउ पूरी हे। तो एला हमन ला माता, करवा माता ला भी चढ़ाना होथे अउ साथ में सासू माँ ला भी देना होथे। तो बस यही तरीका से जेन हे मैं पूजा पाठ करथव अउ जितना भी पूजा पाठ के सामग्री हे ना, सब ला मैं ह आंगन में जमा के रख दिए हव बढ़िया से। ओखर बाद फिर मैं ह पूजा पाठ ला जेन हे शुरू करहव। तो ये देखो खीर पूड़ी अउ जेन भजिया हे मीठा वाला, अउ सब ला जेन हे मैं ह निकाल लेथव सब ला। ये देखो, तो बहुत ज़्यादा काम जेन हे हो जाथे अउ व्यस्तता बहुत ज़्यादा हो गई हवय, काबर कि घर म जेन हे काम चलत हे पोताई के, तो आप मन देखे भी हव। तो ये प्रकार से जेन हे मैं ह बनाए हवं अउ बनाते हुए नहीं दिखाए संगवारी हो, काबर कि बहुत ज़्यादा लेट हो जती। तो ये देखो, भगवान के लिए भी अभी ह जेन हे माँ बर मीठा, तो ज़्यादा वो नहीं खावा ना, एकर वजह से थोड़ा थोड़ा जेन हे एक एक पीस अउ ये सब ला जेन हे मैं तैयार करके रख ले हव। पूजा के सामग्री, गौरी गणेश, सुहाग के चीज, करवा अउ फूल पान सब जेन हे सब ला मैं कंप्लीट कर लिए हव। फिर बढ़िया से पूजा पाठ ला जेन हे मैं ह ये डब्बा ल दे दे दाई, वो डब्बा साफ हे। फेंक देना थी बा। लाइट ला बाले कमजोर हो जाए। ये देखो, वो डब्बा हर गिरिस हे डब्बा। लाइट चालू कर। संजीत नहीं दिखा। ठीक है। नहीं दिखा। देला छोटी। काला? वही दे, बड़े पेड़ा तेला। ये टार्च जला के रखे देखो ना। भाग छोटी, भाग, जल्दी भाग। फोटो में कैद हो जावे। स्टॉप करे तो फिर लाइट बुता है। गला सदल हो ऐसे। पानी में टोटा सदल। चल भैया।